जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामदेव महाराज जी की कथा। कहाँ जात? हव, अब सरपंच मन के कई ठन काम रथे। अउ वही बोहे के जाना ही बिचारी सांड। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, जात हंव कहत गा, बता के जात बिचारी। अब कई ठन काम आथे गुरुजी, तब एक कनी आत हंव पंचायत डहर ले। जरूरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव। मालिक के दया, अउ काकरो काम हे का? नहीं, बताए बात बने होथे, जहू ते मन बता के जहू कहत। अउ सरपंच ह प्रथम नागरिक हे, अउ ओकर जिम्मेदारी बिचारी के, मैं जात, कहाँ जात, कहाँ, हमला सूचना रहना चाहिए, हे नहीं? ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जहू ते मन बता के जहू कहत। अब मैं आत महाराज के कनी चाहा पी, मोला धक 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 लागत हे। हाँ, 4 बजे होथे उसने हे ना, अभी नहीं होय, अभी भात खाबे होता है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 2 दिन बर आए हन दाई हो, हे नहीं, 2 दिन कम से कम हम मन ला भगवान में लगाओ, काम बुता ल त्यागो, 2 दिन कम से कम तो भगवान में मन लगा दे, हे नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो चावरा ऊपर बइठे ते छोकरी मन ल बता दे, हाँ, एती ल देख, वो हती ल देख। मइनसे च देखे ला रथे कई झन मन। ता कई झन मन साड़ी च ल देखे ला दे, इसने च लुहूं बहिनी में हा कहे। ता मोहन नारी अउ नारी कर रूपा, पन्नगार यह नीति अनूपा। नारी ल देख के नारी मोहाथे वो, तब ले अब्बड़ देखथो तुमन। ओकर बइठत ले उठत ले देखी, अई काकर घर नी जानत रही, पूरा बायोडाटा ले डारही दूसरा कर। ता गा, अब बने पहिर के रेंग दिही, कई झन ते घुसिया जाथे, मीट, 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 मीट करा दुखही। अब एकरेच कर होही या? कइसे? न नारी, नारी बड़ाई नी समझे। हव, माता मन कर, माता मन के बड़ाई कर दे। अउ उनकर घर बहू आए वो जोरदार हे, फक फक ले गोरी नारी जोरदार हे बिचारी। हव, देखे हन। फेर ओकर माथा चौड़ा हे ते। एक ठन, एक ठन खामी निकाली दी। ता उकर घर बहू आय, अब्बड़ कमाथे वो, लकस लकस सब काम बुता ल झेल डारथे। हव, देखे हन, ओकर अंगरी देखे हन। जिमीकांदा पोथी सही लंबा लंबा हे ते। ता कई किसम के गोठियाई हे माता मन। तब ले अब्बड़ देखथो तुमन। नारी देख के नारी नी मोहाय गा, तब ले अब्बड़ देखथे। हाँ, अभी देखत हो एती। हाँ, इधर अउ देखबे त अंगरी बताहूँ मैं। नाम नी जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? ध्यान कथा म राखना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बर जठना नहीं, न भूख बर चखना नहीं। हाँ, एला नी खांव, ओला नी खांव कहाथे ना, त ओला भूख नी लागत। वो तमाशा करत हे। भूख लागही ते वह साग ला खोजत रहे। कइसे? मिर्चा सन खा दी। पहिली बासी खान गा, एक बटकी बासी अउ भुरका चटनी। कइसे? वो मिर्चा ल पलपला म डार दे। अब कई झन पलपला नी जाने, गैस सिलेंडर में कहाँ पलपला? वो चूल्हा बारबे तेमे रथे, हाँ, आगी बरत ते बरत हे, लुठी ल बुझा दे ते अंगराय, अउ कन्हो कन ल खोधरबे, त बुगुर बागर एको जगह बरथे, अउ राख गरम रथे ना, उही पलपलाय, उमे सुक्खा मिर्चा ल डार दे, वो सोज रही ते अइसे अंटियाथे वो। आध आध रही मुड़ी ते एती आ जा, धन हेर वो। अउ नून, हाँ, धनिया ल घसार दे, भुरका चटनी, हे नी? एक बटकी बासी सिरा जाही फेर, वो चटनी नी सिरा। अउ टीप जीभ में मढ़ा, अइसे बाजथे मुँह। अउ जे मन मुँह बजाय नी जानत ते भुरका चटनी ल खा, तुरत बाजही मुँह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बटकी में बासी अउ चुटकी में नून। त गा हमन छत्तीसगढ़िया, अब बासी खाबे तभे, हाँ, बने लागथे। ठंडा दिन में तउ बने। हमन एक दिन प्लान बनात हन, बासी खाना हे कहिके सबो झन, लेकिन रोज बोलत हस, बासी खाबे तोरे बासी हो जाही। रोज साधन चाहिए। हव, एको दिन ठेला रही, ती दिन जमाना हे। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बटकी बासी सिरा जा, लेकिन वो चटनी नी सिरा जा, तक स्वाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब अब वेद के पाठन करे लग गे, अब वेद के अध्ययन करिस ना, हाँ, तो माता पार्वती गजानन ला बोले लगे, "बेटा, तोला बुद्धि के दाता बनना हे त हयग्रीव कर जाना पड़ही तोला। जतका वेद के ज्ञाता उही हे, हाँ, अब तोला ओकरे कर जाना पड़ही।" ता तो गजानन महाराज उही हयग्रीव भगवान ला खोजत खोजत उही जंगल में गिस त कहींच नी दिखे ओला। त बइठ गे गजानन, अउ गजानन बइठ के उही हयग्रीव भगवान के माला जाप करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ला पुकारे लग गे। तग श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। पित मात स्वामी सखा हमारे। मात स्वामी सखा हमारे। हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। राधे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। राधे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। हरे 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 कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माला जाप करे लगे तो बड़े बड़े संत मन प्रगट होए लगे। अब देखी त है नी, वृक्ष खाल्हे में हयग्रीव भगवान बइठे, वो दिखाई नहीं। जब तक भक्ति नहीं करबे तब तक ओकर प्राप्ति कहाँ हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाके हयग्रीव शरण में गिर गे, गुरुजी, हाँ, मैं आप ला गुरु बनाए बर आए हूँ, अब आपे बुद्धि दाता हो, कृपा कर देतेव। ये तब हयग्रीव महाराज ऐसे ऐसे उपदेश दिस गजानन महाराज ला, है नी, वो ज्ञान आज काम आथे, बुद्धि दाता बन गे। कोन? गजानन महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ज्ञान में कहाँ ले, बिना गुरु ज्ञान नहीं हो सके। तो गजानन घलो गुरु बने, त कोन ल बनाइस? हयग्रीव महाराज ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बुद्धि दाता हो गे, आज प्रथम पूजनी गजानन के पूजा होत है नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गुरु ऐसे बना जेमे ज्ञान प्राप्ति हो, जीवन तोर सुधर जाए। गु मतलब अंधकार और रु मतलब दूर करना, अज्ञानता के अंधकार ल दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर देथे, ओकरे नाम गुरु। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये देवी भागवत के कथा है। अभी बोलही महाराज जी, पंपलेट टंगा है का? हाँ। अरे देवी भागवत कहाँ से उत्पत्ति हो है? भागवत कथा से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागवत कथा से ही प्राप्ति हो। अब ये 18 पुराण में एकर वर्णन नहीं है, ये पंचम वेद है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी भागवत 18 पुराण कथन ते में, हाँ, गिनती नहीं आए, वो देवी भागवत ह पंचम वेद है, है नी? अउ कते कर ले परीक्षित ल जब श्राप मिल गे तक्षक नांग डसही कहिके, तो सूत जी ओला भागवत कथा श्रवण करवइस, है नी? अउ श्रवण करवइस तब तक्षक नांग डस दिस अउ परम धाम चल दिस परीक्षित। त जनमेजय ओकर बेटा ला अहंकार हो गे, अरे, ये सांप मन मोर पिता ल मारे, एक काम करो रे, है नी, यज्ञ करबो अउ जतका सांप हे ते सब ल भून देबो कहिके। अइसे यज्ञ करिन, पंडित देवता मन सब पहुंचिन, आह्वान करत जाय, त जे सांप ल पुकारे ते गिरे, रद, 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 अउ सब स्वाहा हो जाय। तक्षक नांग ल डर हो गे, हे भगवान, कइसे करंव कि तो इंद्र कर चल दिस वो, अउ इंद्र के आसन ल लपेट लिस, मित्र, हाँ, मोला संकट हे, अउ ते मोला बचा। ये इंद्र के आसन हे, पर्वत डोल जाही, लेकिन इंद्र के आसन नहीं डोल। त इही लपेटथंव कि लपेट लिस वो। अउ तक्षक नांग के आह्वान करत रहय, है नी? तो नागराज मन जाके मनसा माता के आराधना करिन। मनसा, ये कोन हे? शिव जी के बेटी हे। आज भी जाबे त ओकर दर्शन करे, हरिद्वार जाबे ना, त उड़न खटोला में चघ के दर्शन करबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के ओकर बेटी मनसा देवी, ओकरे पुत्र के नाम रहय आस्तिक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जग ला उही रोक सकथे, त अइसे बांध दे रहय वो जग स्थल ला, त कोई प्रवेश मत कर सके। बड़े बड़े सैनिक मन सब उहाँ लगे हे पहरा, अउ मंत्र तंत्र से निपुण हे। मनसा देवी कथे, मोर छोटे से बेटा, अउ अतका बड़ जग ला रोके बर कइसे करही? तब कि कृपा कर दे माय, जग ला रोक दे, हमर सर्प जाति मन सब नष्ट हो जाही, कृपा कर दे, है नी? तब आस्तिक ल कहे लगे, बेटा जा। तब मैं कइसे करहूँ माँ? कथे, देख, जहाँ बल के उपयोग करना हे, है नी, जहाँ दिमाग के उपयोग करना हे, जहाँ तंत्र मंत्र के उपयोग करना हे, त उचित समझ के करबे जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आस्तिक मुनि प्रवेश करे लग गे गा। देखिस बालक ला त ओकर रूप ला देख के मोहा गे। जतका सैनिक हे ते मन, अरे, ये छोटे से बालक, कहे लगे, बालक, यहाँ जाना मना हे। कहे लगे, भैया, ब्राह्मण के यज्ञ हवन में आना जाना कोन मना कर सकता है? है नी, मैं ब्राह्मण हूँ, अभी जग ला रोके बर आत हूँ। नहीं, नहीं, मत जाओ। त ब्राह्मण ला रोकथे, तेकर परिणाम ह दूसरा होथे, समझे हो ना? जय अउ विजय मन तीन जनम तक राक्षस बन गे। अउ सब जानत हव, वो काबर रद्दम आड़े हाथ। घुद दीने मन का हमला राक्षस नहीं बनना है दादा, जा। अब ये लइका काला रोके सखी जी कहा। त ज्ञान है, बल बुद्धि। पहुंची तब वो तो यज्ञ स्थल बंधाय रहा, वहां कोई प्रवेश नहीं कर सके मंत्र तंत्र से। त जतका भी तंत्र मंत्र है तेकर दाता कोन है? गजानन महाराज। ओकरे आराधना करबे तब तोर शुरू होई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गजानन के आवाहन करे लग गे आस्तिक मुनि, अउ गजानन के आवाहन करी त वो मंत्र तंत्र बंधन रहिते टूट गे दादा। टूटी त प्रवेश करी त स्वाहा करत है, सांप मन रद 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 गिरे वो हवन कुंड में। हाँ, सब ऐंठी मुर्री होथे, जलेबी बरोबर हो जाथे। सांप मन, सांप ला भूंजबे जलेबी असन नहीं हो जाथे वो। आगी म गिरही त ओकर बबल बांचही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जन्मेजय ला कहे लगे राजन, वो ब्राह्मण ला देखी त जन्मेजय उठ गे, अउ उठिस अउ प्रणाम करे लग गे गा। झन उठ कहत रहा, जन्मेजय पाँव परी, अउ पाँव परी तब कहे लगे, आप अनुष्ठान में रहे हो। अउ जग स्थल में हवन चलत हे, उठना, ये पाप हे। आपके तो यज्ञ खंडित हो गे, आप ला उठना नहीं रहिस। कहे लगे, महाराज, अतिथि देवो भव, आप ब्राह्मण हो, अब आपके सम्मान करे बर मैं उठ गे हूँ, तब भले उठ गे त उठ गे, लेकिन ओती खंडित हो गे। कैसे? अब आप राजा हो, तो राजा का धर्म है? जासु राज प्रिय प्रजा दुखारी, अउ सो नृप अवसि नरक अधिकारी। भले छोटे से बालक, लेकिन वो वेद पुराण के बात बतात हे। कैसे? राजा का धर्म है तेल बताओ मोला। कथे प्रजा के सेवा करना। त प्रजा म केवल मइनसेच मन हे ते अउ दूसरा, वाह, पशु पक्षी हर जीव, मैं राज करत हूँ, हर जीव के रक्षा करना मोर धर्म है। त ये जग करत हस ते धर्म है, त अधर्म है। सरी सांप मन ल बोजत हस ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर ददा ल एके ठन सांप चाबी, तुम सबो चाबे। कथे एके ठन चाबे। अरे कर्म के हिसाब से ओला फल प्राप्ति होइस हे। ऐनी, मरहा सांप ल डार दिस। ऐनी, हव, शमीक ऋषि के ओकर गर्दन में, तब वो तक्षक नांग डसी के श्राप मिलिस। अब ओतकी दिन बर आय रिहिस हे, काल ह बहाना लेके आथे। कई प्रकार के बात ऐसे उपदेश दिस आस्तिक मुनि। ते जन्मेजय ल पछतावा होय लगे, हे भगवान, ये जग ह त नहीं रुक सके महाराज, अब ये तो वहाँ गिरतेच हे, हमन आवाहन कर डारेन सब सांप। ऐसे कि सब आपे रोका, आस्तिक मुनि हाथ जोड़ी, अब माता के आराधना करे लग गे। कोकर? अपन दई के, मनसा देवी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले बड़े देवी माता हे, जे जनम दे हे ते। कैसे? ओकर ले बड़े अउ देवी हे का? जनम दे हे ते महतारी, अउ जनम, है नी, पालन पोषण करत ते पिता, एकर ले बड़े अउ देवी देवता नहीं। तो मनसा देवी अपन माता के आराधना करे लग गे।